गुस्सो आवे, एक 2.5 मिनट रे वास्ते रुक जाओ, थारी कितनी समस्या खत्म रह जाई। अब जो नहीं जानते, अभी से मेरा चैनल है, उसके ऊपर ओके करो, सब्सक्राइब करो और मेरे से जुड़े रहो। बहुत सारी बातें ऐसी बताई है मैंने। बोले श्री भगवान की, बोले पवन सुत हनुमान की, बोले महादेव की। धन्यवाद है बा साहब ने। करने के मोरे बूढ़िया बींद। कौन कहते हम बूढ़े हो गए, अभी तो हम जवान हैं। देखो जोश देखियो बारो। वश नी पहुंचने तो अबार ओणो कर देता आप पाछो। क्या प्रेम है आपका भगवान के प्रति, यही तो आनंद है ना महाराज। प्रेम कोई उम्र थोड़ी देखता है, हैं? जिन टाइम भगवान ऊं प्रेम हो जाए, वही दिन हमारा जन्म है महाराज। पण प्रेम ऊनो होवणो, दुनिया ऊं नी होवणो। दुनिया ऊं प्रेम रह जाए तो महाराज गड़बड़ रह जाए। प्रेम तो उण परमात्मा हो जावे तो पछे इण आत्मा रो कठे कल्याण होवे, नीतर आज होवे ने कोई काल होवे। महाराज, सत्संग रा फल बहुत मीठा है। प्रहलाद जी महाराज सत्संग करी सिरियादे मैया री तो भगवान ने आणो पड़ियो। नरसी भगत संगत करी गुरुदेव री तो महाराज भगवान ने मायरो भरणो पड़ियो विश्वास रे माथे। और छाछ को देखकर दूध हंसण लागो कि भाई तू ही धोळी मैं ही धोळो, और जिण वंश री तू है उण वंश रो मैं ही हूँ। पण देख तू 10 रे भाव जाए ने मैं 100 रुपया लीटर जाऊं, फर्क इतो ही है। वा छाछ के बेटी रा बाप, एक रात री संगत कर दे, तने 100 हूँ 200 में नी ले जाऊं तो म्हारो नाम ही छाछ नी है। पण एक दिन री संगत तने करनी पड़े। पण इतो ही कह दूं कि थो 1000 लीटर अजीजो, मैं 1 लीटर ही काफी हूँ थारे वास्ते। दूध विचार करियो रे भाई, एक दिन री संगत करने में जावे कांई है। जणे महाराज 1000 लीटर में वो दूध रो जामण ने, 1 लीटर दूध जामण नाख दियो, सो बे दही बण गयो ने 300 रो भाव बेकाय दियो महाराज। संगत करी, ए संगत रा फल यूं मीठा रेवे। इणे वास्ते भाग ध्यान रखो कि आपां कठे जावो, अपणा टाबरों ने हमेशा ध्यान रखो, छोटो टाबर रेवे, उण टाबर ने कठे सत्संग में ले। देखो, म्हारे यो 1.5 फुटी हूतो है उठे, वो हाथ राखूं एक आइटम, इने छोड़ूं नी महाराज, क्योंकि म्हारा दो ही सपना है। बिदनी सा ने हाथ जोड़िया, मैं कियो, बेटा, थारे दो बेटा है, एक मने दे दे बस, दूजो कीं नी। पछे बा छोरी जीव धपायो और दे दियो कि लो महाराज, ओ आपरे वास्ते। तो म्हारा दो ही सपना इणे, म्हारो तीजो कोई सपनो नी है, या तो इणे फौज में भेजूंला, या पछे इणे संत बणाऊंला जो जगत रो कल्याण कर दे। दूसरा कोई सपना नी, ना बिजनेसमैन, ना फैक्ट्री रो मालक, ना कोई ऑफिसर वगैरह वगैरह, कुछ नहीं बनाना मुझे। या तो मैं बनाऊंगा संत, या बनाऊंगा इसको फौजी, या तो बॉर्डर पे भेजूंगा, क्योंकि सैनिक और संत दोनों काम कर रहे हैं। एक देश की रक्षा के लिए अपने प्राणों की बलि दे रहा है और संत एक धर्म की रक्षा के लिए अपने जीवन को यापन कर रहा है, महाराज चला रहे हैं। दोनों का जीवन एक ही तरह का, ध्यान रखना। एक वहां पे लड़ रहा है बॉर्डर पे और एक यहाँ अंदर जो कुरीतियां फैल गई है, इन आतंकवादियों से लड़ रहा है संत। संत हमेशा लड़ता है महाराज, विरोध लड़ता है। कई लोगों को बोलता, गलत मार्ग जाने से बचाता, वो भी तो एक लड़ाई तो है महाराज। हम आपको, आपकी फेवरेट चीज को छोड़ाएंगे तो आपने गुस्सो नी आई? कोई बीड़ी बिना 1 मिनट नी रह सके, मैं बैठ जान के बीड़ी नी पीणी तो माथो सड़े कि नी सड़े? तो वा लड़ाई नी है तो कांई है? तो ये लड़ाई हो महाराज। अबे तक हजारों लोगों ने नशो छुड़ाई दियो महाराज, पीछो छोड़ो कोनी, मैं पक्का संत हो, है नी? तो महाराज अच्छो लागे म्हाने, क्योंकि यो जीवन ही नशा पता रे वास्ते नी मिलियो, वो जीवन मिलियो कुछ करने के लिए, कुछ आनंद लेने के लिए। एक मैं थाने प्रार्थना करूं कि जिंदगी रे मायने दो चीज लिख दो, गुस्सो आवे तो रुक जाणो और गलती है तो झुक जाणो। अगर ये दो चीज कोई कर ले तो विण आदमी ने कदी कोई नुकसान नहीं। गलती है तो तुरंत झुक जाओ, हाथ जोड़ लो कि म्हारी गलती रह चुकी है, बात खत्म रह जावे। और गुस्सो आवे, एक 2.5 मिनट रे वास्ते रुक जाओ, थारी कितनी समस्या खत्म रह जाई। वो 2.5 मिनट में महाराज बातुड़ियो आवे नी, वो 2 मिनट रो ही आवे, पण हैंग पूळा अठीला खेत मूं अठीला खेत में मेल दे न कठी खेजड़ी माथे पूळा ठहराए जाए परो। वो 2.5 मिनट रो बातुलियो, वो बातुलियो अठे ही आवे महाराज, किने किने तीन चार बार परो आवे दिन में। समझ में आई नी, वो बातुलियो क्यों गुस्सा रूपी बातुलियो आवे नी, जो हगळी फसल पाक्योड़ी आगी पाछी कर दे। कितो ही 12 महीना रो, 10 साल रो प्रेम तोड़ दे महाराज 2.5 मिनट में ने। सिर्फ 2.5 मिनट में 10 साल रो प्रेम टूट जावे साहब। तो मैं आप लोगों ने वंदना करूं कि कदी ध्यान रखो, पति और पत्नी रे बीच में टाबरां रे हामी कदी लड़ाई नी रेवणी चाहिए। पहला सूत्र बणा लो। अबे आपां तो टाबरां रे हामी जो आपां लड़ीजो, अने पछे टाबरों ने आशा राखो कि मारी सेवा करी, तो टाबर काई करे कि मम्मी भी गंदी, पापा भी गंदे, दोनों ऐसे ही है, बहुत गंदे। एक मेरे पास, मैं आज मैसेज पढ़ के रो गया महाराज, मैं आंखों में आंसू आ गए। एक बच्चे ने लिख के भेजा मुझे कि गुरुजी, अब सिर्फ मेरा मरना बाकी रहा, मैं कुछ नहीं कर सकता। मैं मेरे पापा और मम्मी के झगड़े से इतना ऊब गया हूँ कि मैं कुछ भी फैसला नहीं ले पा रहा हूँ, कुछ डिसीजन नहीं ले पा रहा हूँ। तो उससे मैंने 15 मिनट बात की। मैं क्यो बेटा, मैंने समझाया उसको कि गुरुजी सुबह हूँ लगार और शाम तक मारा पापा मम्मी दोनों लड़ीजता ही रेवे, लड़े, ना मारी मम्मी हारे और ना मारा पापा हारे। अब उण घर में मारो मन कीकर लागे? चाहे होना री थाली में मने रोटी जिमाई दे, तो ही मारे घर काम घणो ही बंगलो बणियोड़ो मारे कने के 2 करोड़ रो, पण 2 करोड़ रो कमरो नी, मैं भूत बंगलो मानूं के कोई के बठे शांति नी है। यज्ञ कराई दियो, हवन कराई दियो, अरे महाराज एसी लगाई दी थारा कमरा में, खाली शरीर ठंडो रियो कई रे, थारो दिमाग तो ठंडो रियो ही कोनी। बेटो एसी मूं निकलन गालियों बोल दी। पण वा एसी काई काम री महाराज? नी, दिमाग तो ठंडो होणो चाहिए, खाली शरीर ठंडो रियो। अने एसी मूं निकलते ने गालियां स्टार्ट कर दी। तो वा एसी क्यों लगाई रे बेटी रा बाप, क्यों बिल अणायो? थारे शरीर रे साथे साथे थारो दिमाग तो ठंडो होणो चाहिए। तो अब यज्ञ करे ओम स्वाहा, अने मन में तो भाटा भरिया। तने क्यों यज्ञ करायो भाई? वो गांठ बांधण और गांठ बांध लेन हाडी बारा करी अने धोरा हैंग लपड़ा कर दिया। कई मतलब नहीं है महाराज, मैं इन चीजों को मानता नहीं हूँ। यज्ञ हमारे दिमाग में होना चाहिए, घर में नहीं होगा तो चलेगा, अपने दिमाग में शांति होगी। ओम शांति अठे कराओ महाराज, बठे भी आंगणा मत कराओ। नहीं तो कहे घर में ओम शांति कराओ, अने मांय शांति री कोनी। पछे कितना ही नाटक करो, शांति कोई बठे शांत ही नहीं रेवे, कुछ होने वाला नहीं है। कई लोगों को मैंने देखा है, यज्ञ करवाने के बाद में वहां पे बहुत बढ़िया झगड़े होते हैं। तने क्यों खर्चो करियो भाई, क्यों करिया? यज्ञ का मतलब तो मैं स्कूल ही भेजो, फीस ही भरो, अने बच्चो है तो जो कोई भूल ना जावे, तो एड़ी स्कूल काई काम री? एबीसीडी आवती जो कोई वो ऊंधी बोलण ढूको जण, एड़ी एबीसीडी काई काम री? तो जिंदगी रे मांयने ध्यान रखो, आप सत्संग में आयो और आपने एक आधी गलत चीज नी छोड़ी, तो आपरो अठे बैठणो ही पाप लागेला महाराज, बैठणो ही पाप लागेला, इसमें कोई शंका नहीं है। अगर के चेलो काई केवे गुरु महाराज ने, हाच बोले, गुरु दाता मैंने अवगुण बहुत किया, जितरा पाँव धरिया धरणी पर, मनसा पाप किया, गुरु दाता मैंने अवगुण बहुत किया। हे गुरुदेव, इतने अवगुण कर चुका हूं जिसकी मैं कल्पना नहीं कर सकता। बोलिए सतगुरु भगवान की। देखो, अगर किन्ने भी, देखो, किन्ने भी एक बात रो ध्यान राखजो, मैं आपने हाथ जोड़ूं, किन्ने भी गोडा दुखे तो आपने कोई दवा लेवणी आवश्यकता नहीं है। डॉक्टर साहब कने जावोला, डॉक्टर साहब आपने एक ही चीज देवेला कि गैप पड़गो है और इने ऑपरेशन करनो ही पड़ी। समझ में आई नी साहब? ऑपरेशन मत कराईजो, नहीं तो थारी जिंदगी बर्बाद रह जाला। आपको दवाएं लेनी है, आयुर्वेदिक दवा लेनी है। हमेशा चूना वालो पाणी पियो, सुबह एक गिलास पाणी रे मांयने इतो सो चूनो डाल पाणी पीवणो स्टार्ट करो, आपरे 4-6 महीनों में देखो गोडा बिल्कुल दुखणा बंद हो जाई। टाइम तो लागेला साहब। जो डॉक्टर साहब केवे ऑपरेशन कराणो पड़ी, मैं गारंटी लेऊं ऑपरेशन करावणी कोई आवश्यकता नहीं है। अगर जल्दी दर्द खत्म करनो रेवे तो आकड़ो ऊबो आपरे खेत में, बहुत बढ़िया इलाज महाराज। जाओ आकड़ा कने दोपहर बाद में, 2 बजे बाद में, और आकड़ा रो दूध ले, जठे दर्द होवे जठे लगाए, छोड़णो नहीं है, नहीं तो लफड़ो हो जाला, चामड़ी ले लेला। लगाए अने हाथ रो घिसणो विन गोडा ने इतो जोरदार घिसणो जको गरम होवण लाग जावे। और 1 घंटो तक इने तावड़ा में राखो गोडा ने, दूजे दिन ही थो केवो राम राम, मारे तो 50% फर्क पड़ गो। इतो फर्क पड़े महाराज। पण करे कोण? आपां तो हेवारी ओड़ा, अपॉइंटमेंट लेवो डॉक्टर कनू, अन वठे जान 2-2 घंटा, 3-3 घंटा लेण में ऊभा रही, पण बठे आकड़ा कने नी जावे। आकड़ो के मैं रस्ता में ऊभो हूँ, थारो इलाज मैं कर देऊँ, बेटे रा बाप राम राम तो कर, पण नेड़ो नी जावे आकड़ा रे। वो तो बठे हेवा रियोड़ो महाराज ऊंधी गुफा में। है ने? घणो ही इलाज पड़ियो महाराज, घर रे माने खूब इलाज पड़ियो, परंतु लेवे कोनी। अरे महाराज, कित्तो ही एसिडिटी गैस बणे, किने कोई तकलीफ रहे, गैस बणे तो मारे कने आवो, एक 5 मिनट का काम है साहब, ज्यादा नहीं है। मैं आपको बता दूंगा सच क्या है। 5 मिनट का काम है, कोई ज्यादा काम नहीं है। पण वो जानकारी नहीं होने के कारण आप बार बार दवा लेते हो, थोड़ी देर फर्क पड़े, फिर वही प्रॉब्लम, फिर बार बार। किसी को भी कब्ज ज्यादा बनता हो, मतलब पेट साफ नहीं होता हो, मैं आपको बहुत अच्छा आइडिया बताता हूँ। बड़ी कृपा है आपको, आप पता नहीं बीमारी आती नहीं है, आप मार्केट में जाते हो और बीमारी खरीद के लाते हो। ये इंग्लिश टॉयलेट क्या है? ये आपकी जिंदगी की बर्बादी का सबसे बड़ा रास्ता। समझ में आ रहा है कि नहीं आ रहा है? क्योंकि उस पे बैठोगे तो आप सही ढंग से बैठ नहीं पाओगे, और सही ढंग से बैठ नहीं पाओगे तो आपका पेट साफ होने वाला नहीं है। हमारी जो पहला की जो पद्धति है वो देसी ठीक है, पण इंग्लिश वाला कभी घर में मत लगाओ, अगर म्हारो कहणो मानो तो। पण क्या करे, ये तो हमारा स्टाइल है, तो स्टाइल हूँ जावो ही जो हॉस्पिटल में, पछे नॉर्मल दवा हूँ तैयार नी रो, आईसीयू में घालनो पड़े मांय, सीधो हिसाब साहब। वो बहुत गंदी चीज है, आपको पता ही नहीं, वो बर्बाद कर देती है आपको। अगर किसको ये तकलीफ हो तो मेरे पास आना, वो उसका कोड वर्ड मैं बता दूंगा। महाराज, आपरे कदीज पेट में गैस नहीं बणे, मैं बता दूंगा आपको। बहुत ही सस्ता, 1 रुपया का भी खर्च करना पड़ेगा नहीं आपको, खाली एक तरीका बदलना है, दूसरा कुछ नहीं है। चलो, मैं एक हनुमान दादा का भजन गा लेता हूँ। बोलिए पवन सुत हनुमान की। थोड़ी जय जोर बोलो साहब, बोलिए महादेव की। बोलिए पवन सुत हनुमान की। हो राम। हनुमान जी का मंदिर है। अब आपरे मानो हनुमान चालीसो किने किने आवे, ओ बताओ मने। बस आनंद आ गया महाराज, इतनी खुशी मिल रही है कि जिनी कल्पना ही नहीं है, लॉटरी लग गई महाराज। अन थारी मारी ए मोटा मोटा डीलर बैठा महाराज। बस ये प्रॉब्लम है। इतना जणा बैठा हो, एक रे तिलक लगायोड़ो कोनी महाराज, इतनी चोट पहुंचे जिसकी कल्पना नहीं कर सकता। क्यों हम इतनी दूर चले गए हमारे धर्म से? क्यों हमारी संस्कृति को इतने भूल गए? आप तिलक लगाने में शर्म आवे? काहे की शर्म? गर्व से कहो हम हिंदू हैं। डंके की चोट पे बोलना चाहिए आप लोगों को। किस बात का डर है? नहीं महाराज, आप तिलक नहीं लगाते हो, शायद इतने बड़े बन गए हो कि हमारे संस्कारों से दूर चले गए। इसलिए गरीब उसको नहीं मानते हमारी भाषा में, शास्त्र ने गरीब उसको नहीं माना है जिसके पास पैसे नहीं है। गरीब उसको माना गया है जिसके घर में संस्कार नहीं है। गरीब आदमी वो होता है साहब, जिसके पैसे नहीं, वो गरीब थोड़ी है, सवाल ही नहीं हो सकता। जिसके पास संस्कार नहीं है। महाराज, कोई बच्ची थी, बहुत संस्कार बेटी थी, ससुराल गई तो उसके पापा ने बोल के रखा, बेटा एक बात रो ध्यान राखजे कि कदी भी हावरा में कोई प्रॉब्लम रेवे नी बेटा, पीयर तक पहुंचाने की कोशिश मत करना, तू तेरे दिमाग से सॉल्व करने की कोशिश करना बेटा, क्योंकि छोटी छोटी बातों अगर तू पीयर में पहुंचावेला तो म्हारा में कांई बीतेला। और सच में अच्छी बेटी वही होती है जो छोटी छोटी बातें पीयर तक कभी ना पहुंचाए। समझ में आ रही कि नहीं आ रही? ये बेटी का पहला धर्म बनता है। पण आजकल तो हे राम, इण मोबाइल री बड़ी कृपा है। थोड़ी सीटी बाजी रही तो सीटी बाजी जको ई बता दे कि मम्मी सीटी जोर ऊं बाजी रही है। मम्मी कांई पछे ढक्कन लगाई बठे आईने कांई करी। ये छोटी बात है महाराज, बर्बादी का रास्ता है। कुछ बातें साफ परिवार में दबा के रखनी पड़ती हैं। पर छोटी सी बात अगर लड़की पीर में पहुंचा रही है और माँ उसको बड़े ध्यान से सुनती है, तो समझ लेना उसकी माँ उसको जिंदगी को बर्बाद करके छोड़ेगी। जिस माँ ने बेटी का सपोर्ट कर लिया, वो बेटी को कभी सुखी नहीं रहने देगी। बेटी री जिंदगी तबाही कर देगी वो माँ। माँ को तो मजबूत बनाना चाहिए, बेटी को इतना मजबूत बना के ससुराल भेजना चाहिए। तो बेटी गई ससुराल, उसको बोला कि बेटा सबरो आदर भाव करजे, सबरी सेवा करजे। वो बेटी सबका ख्याल रखती थी, देवर, जेठ, देराणी, जेठाणी वगैरह वगैरह, सास, बच्चों का सब ध्यान रखती थी। एक दिन देखा सासू माँ रोज एक तपेले में कुछ लेके, टब में लेके भैंस के पास जाती थी। तो बींदणी सा कियो रे, रोज हाउजी वो कांई कार्यक्रम करे, आपणे तो सीखणो पड़ी। जैसे ही लेके गए वो भैंस कुछ खा रही थी, तो हाउजी ने पूछ्यो कि सासू माँ क्या ले जाते हो? कि बेटा कुछ नहीं, भैं रे बांटो ले जाऊं। तो एक दिन के हाउजी, अबे रोज रोज थां ईज करो, मने तो हीकण दो। थां कठे 4-5 दिन, 10 दिन गया, तो मने तो भैंस ने बांटो खिलाणो पड़ी। तो महाराज बांटो बणाए अने बींदणी ने दे दियो, जा बेटा तू जिमाई ने आ जा। अब जैसी बहू गई, 5 मिनट रुकी और तुरंत वापस आ गई। हाउजी कियो रे बेटा, भैंस ने खिलायो कोनी? अबे वीने देखो भैंस कांई बागोल कर री थी, बागोल कर री, आवे मुंडा रे मांयने झाग, धोळा धोळा झाग। जणे वा पाछी आईने मम्मी ने के, मम्मी अभी तो वो भैंस कोलगेट कर रही है। बोलो कांई करे? छोरी कांई केवे बींदणी के अबार तो वा कोलगेट करे री है, जो अबार नाश्तो नी करे। वा मुंडो उंडो धोई ली, कुड़ो उड़ो कर दी, पछे ले जाने बांटो देऊं। हाउजी कियो, बेटा तने पढ़ तो दियो, पण जब थारी मम्मी री कमी है कि भैंस कोलगेट नी करे न बागोल कर री है, मुंडा में झाग आवे री है। अबे बेटी रो कांई कसूर बीमें, सब माँ बाप री गलतियां महाराज। माँ बाप उन्हें बताई कोनी सिस्टम, तो वा तो कोलगेट ही हमजी बेचारी। तो ये संस्कार हम बच्चों को हम देते हैं महाराज, हमारे को देना पड़ेगा। अभी ये एनी टाइम कुछ न कुछ गाता रहता है, राधे कृष्णा, हरे गोविंदा, जय गौ माता की। एकलो ही बैठो बैठो जय जय श्री राम, एकलो ही ऊंचो हाथ कर जय जय श्री राम, वंदे मातरम, ऐसा बोलता, मुझे बड़ा अच्छा लगता है कि कुछ कुछ रिचार्ज तो हो रहा है, कुछ डिपॉजिट हो रही है, मेरी एफडी हो रही है। तो अकेला बोलता है, मैं उसको पूछता हूँ क्या गा रहा है, कि मैं गौशाला का भजन गा रहा हूँ। अब गावे गांटा कांई, ओ जाणे न गौशाला जाणे न गायां जाणे, ठा तो पड़े कोनी, पण गाता जरूर है महाराज। उठते ही स्टार्ट कर दी सुबह सुबह ही, गाता जरूर है, मुझे अच्छा लगता है। एक आधो शब्द तो पल्ले पड़ियो। आप आश्रम पे आना, पूरी गायों के नाम पूछ लेना, सारी गायों के नाम बता देगा ये, एक एक गाय को बता देगा, इसका ये नाम है, इसका ये नाम, इसका ये नाम है। कारण क्या है? हमेशा गायों के बीच में रहता है, गाय माता का दूध पीता है, तो ये इसका बुद्धि तो होगी ना साहब, जैसा असर होगा वैसा तो होगा। तो ये ध्यान रखो, बच्चों को हमारे को गाइडलाइंस देनी है, बच्चों को अच्छी शिक्षा देनी है, संस्कार देने हैं। तो चलो हम थोड़ा हनुमान दादा के चरणों में जाते हैं। मैं तो आप लोगों को कह रहा हूं भाई, हनुमान चालीसा का पाठ करना चाहिए हम लोगों को। कई लोगों ने भरम डाल के रखा है कि लेडीज लोग हनुमान चालीसा का पाठ नहीं कर सकती। कई लोगों ने भरम डाल के रखा है, पर ये पता नहीं लास्ट वाला, मतलब श्लोक पढ़ा नहीं उन्होंने। जो सुमिरे, समझ में आया नी, जो ये पढ़े हनुमान चालीसा, जो लिखा है, जो का मतलब क्या है? मतलब किसी के ऊपर पाबंदी नहीं है। छोटा बच्चा भी हनुमान चालीसा पढ़ सकता है, 80 साल का भी पढ़ सकता है, लेडीज भी पढ़ सकती है, शादीशुदा भी हनुमान चालीसा का पाठ कर सकती है, कुंवारी लड़की भी हनुमान चालीसा का पाठ कर सकती है। और शास्त्र में यहाँ तक लिखा है कि जो कुंवारी बेटी होती है, जिसकी शादी नहीं हुई, उस बेटी का धर्म बनता है कि वो पापा के साथ में एक थाली में खाना खाए। पापा की कभी अकाल मृत्यु नहीं होती महाराज। जो बेटी पापा के साथ में, कुंवारी लड़की अगर पापा के साथ में भोजन करती है थाली में, तो उस पिता की कभी अकाल मृत्यु नहीं होती। महाराज, शास्त्र ने बोला है, पण हम लोगों को बड़ी शर्म आती है महाराज। बोलिए श्री भगवान की। यहाँ पे जो कोई बेटियां आई हुई है जिसकी शादी नहीं हुई है, तो बेटा स्टार्ट कर देना पापा के साथ में खाना खाना, अच्छा रहेगा।